बड़े माननीय आदरणीय ओम प्रकाश लठवाल साहब कोल से हर बार मेले में भी पहुंचते हैं। कल भी हजारों रुपए से कलाकारों का मान सम्मान किया, 100 रुपए से और मान सम्मान करते हैं। लठवाल साहब का बार बार धन्यवाद करता हूं, बार बार धन्यवाद। पहले नंबर पर कवि ने बहुत साल पहले बताया था कि 20वीं सदी के बाद इस दुनिया के किसे हालात हो जाएंगे। क्या बताया? और दुनिया के हालात बिगड़ गए, दुनिया के हालात बिगड़ गए, भाई इतने खस्ते हो जाएंगे, लोग मरेंगे कट के घर घर, फौजी दस्ते हो जाएंगे। जीटी रोड के ऊपर नीचे दो दो रस्ते हो जाएंगे, पशु पखेरू महंगे हो जा, माणस सस्ते हो जाएंगे। पशु पखेरू महंगे हो जा, माणस सस्ते हो जाएंगे। और मुर्दा माणस बिक्या करेगा, भाई ना कोई चिता जलावे। और नए नए कानून बनेंगे, कानून बनेंगे, ये रूल पुराने हो जाएंगे। गली गली में खुले कचहरी, चौकी थाने हो जाएंगे। लोग बसेंगे पानी पे, ये लोप सिमाने हो जाएंगे। दूध दही सपना हो जा, मोती दाने हो जाएंगे। दूध दही सपना हो जा, मोती दाने हो जाएंगे। और घास फूस की सब्जी खा के, घास फूस की सब्जी खा के, जो माणस गुजर चलावे। आज जो पुराने जो रूल होते थे, पुराने जो नियम बनाए गए थे, वो सब रिजेक्ट हो गए। यो काम होने लग रहा है 2022 में, लेकिन पंडित जी ने हजारों साल पहले, सैकड़ों साल पहले ये भविष्यवाणी कर दी थी। तीसरे नंबर पे जो काम बताए हैं पंडित जी ने, ये भी बहुत साल पहले की कही हुई बात है। अब के के हो जाएगा इस दुनिया में, क्या बताया? मील कंपनी, बैंक, सिनेमा, गैर सरकारी हो जाएंगे। पैर धरण नै जगह मिले ना, इतने नर नारी हो जाएंगे। एमए, बीए पढ़े लिखे ये सभी भिखारी हो जाएंगे। पक्षी की ढाला माणस भी ये गगन बिहारी हो जाएंगे। मोड़ बांध के चांद लोक पे यो छोरा ब्याहण जावे। दुनिया बसाई जाती है, क्योंकि पंडित जी ने बताया था कि पैर धरण नै जगह बचे ना, इतने नर नारी हो जाएंगे, इतनी जनसंख्या होगी देश में। डॉक्टर कड़े तो डटना चाहिए आदमी नै, इतनी महंगाई के जमाने में। क्या हालात हो रही। आखिरी नंबर पर क्या बताया? जंगल और पहाड़ों में, जंगल और पहाड़ों में सब जगह बसा सत हो जागी। दम घुटने से माणस की बिन खोट हिरासत हो जागी। टुकड़े टुकड़े देश बटेगा, हर जिला रियासत हो जागी। धर्म कर्म जड़ तै पूजा, बदनाम सियासत हो जागी।